जय मांभाय्। नेपाल भाषा टाइम्सया अमेरिकाय् नेवाः खँल्हाबल्हा ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं हनेबहःपिं सकलें स्वकुमि भाजुपिं मय्जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। जिपिं नेपालं भाजु सुरेश किरण, भाजु तेज महर्जन, भाजु सुगन्ध श्रेष्ठ, अमेरिकां भाजु राजीव श्रेष्ठ, भाजु मार्केन्द्र मानसिंह प्रधान, भाजु किथ फेदरम्यान, भाजु अनिल रञ्जित व जि प्रवीण ताम्राकार, अले थौं थन को-होस्ट जुयाः झायादीम्ह मय्जु कृति श्रेष्ठ। थौंयागु जिमिगु 76क्वःगु जिमिगु खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् जिमिसं थौं झी नेवाः युवा अमेरिकाय् गय् किसिमं थःगु एजुकेसन व थःगु करियरत गय् यानाः डेभलप यानाच्वन, गय् यानाः चाहिँ थःगु प्रोफेसनल करियरत न्ह्याकाच्वन धकाः जिमिसं research scientist, system automation engineer भाजु लुमु मानन्धरयात ब्वनाच्वना। आः वय्कःयात लसकुस यायेत्यना। ज्वजलपा। ज्वजलपा, नमस्ते। छितः यक्व यक्व सुभाय्। थौं जिमिगु थौं खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् जिमित थौं यङ जेनेरेसनत रिप्रेजेन्ट यानाः छिसं ब्वति कयादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय्। छिपिन्त नं सुभाय्, जितः थन थौं प्लेटफर्म बियादिया। Thank you. थौं षष्ठी नेपाल संवत् 1141 दँ चौलागा थौंयागु ज्याझ्वःयात कोअर्डिनेसन यानादीम्ह मय्जु, नांजाःम्ह कवयित्री मय्जु प्रतिसरा साय्मि, लाइट व साउन्ड पाखे स्वयादीम्ह भाजु राजीव श्रेष्ठ, अले टेक्नोलोजी सम्बन्धी स्वयादीम्ह भाजु मार्केन्द्र मानसिंह प्रधान। थौं आः जिमिगु खँल्हाबल्हा न्ह्याकेत्यना। दक्वसिबय् न्हापां थ्व जिमिगु परम्परा कायम यायेत, खँल्हाबल्हा ज्याझ्वः न्ह्याकेत नेवाः साहित्य छगू पाठ यायेत छितः इनाप यानाच्वना। आः जि चाहिँ थ्व कविता मन धइगु कविता, मय्जु प्रतिसरा साय्मिया मन कविता वाचन यानाच्वना का। मन, थ्व गज्याःगु न्या थें चञ्चल। ल्हें जक संम्ह मचा थें चञ्चल। न्ह्याक्व चिनाति, न्ह्याक्व सालाहिं, च्वनी हे मखु छथाय्, ब्वाँय् हे वनी। यक्व यक्व सुभाय्। थ्व बांलाःगु चिनाखँ ब्वनादीगुलिं। आः जि न्ह्यसःपाखे वने, दक्वसिबय् न्हापां ला आः छि थन अमेरिकाय् झायाः चाहिँ छिसं थन साइन्टिस्ट व अटोमेसन इन्जिनियर जुयाः चाहिँ सफल क्यारियर न्ह्याकाच्वनादीगु दु। छिगु फ्यामिली ब्याकग्राउन्ड व स्कुल कलेज ब्याकग्राउन्ड बारे छगू चिहाकः, छगू थःगु सेल्फ इन्ट्रोडक्सन चिहाकः धयाबियादी। ए, हस्। जि चाहिँ थन काठमाडौंलय् न्यू रोडय् हुर्के जू मखु ला। अले जि चाहिँ स्कुल चाहिँ एभिएम, आदर्श विद्या मन्दिरय् वनेगु का। 1 क्लास निसें 10 क्लास तक आदर्श विद्या मन्दिरय्। अले आफ्टर that, 11 and 12, ISc जिं सेन्ट जेम्स कलेजय् याना, माइतीघरय्। थन वया, थन आफ्टर that, अन्डरग्र्याड चाहिँ थन हे वया, अन्डरग्र्याड व मास्टर चाहिँ थन हे वया ब्वनाच्वना का। कन्टिन्यू यानादिसँ। ए, हस्। अले अननिसें थन जि 2006 ति वया मखु ला। थन गुलि 15-16 वर्ष जुल जि। अले वय्कः। यक्व सुभाय्। आः जिं छितः चाहिँ थन मय्जु कृति श्रेष्ठ को-होस्ट जुयाः झायादीगु दु। जिं वय्कःयात चाहिँ आः थन स्क्रिनय् वयात्यना, इन्ट्रोड्युस यायेत्यना। कृति श्रेष्ठ, छि चाहिँ थन न्हापा गेस्ट जुयाः झायादी धुंकूगु खः। You have been our guest before as a young achiever, and thank you very much for joining back as a co-host this time, asking questions with Lumu Manandhar. Please go ahead and ask your questions. Yeah, hi. ज्वजलपा, जिगु नां कृति खः। I graduated from the University of Maryland, the pre-med track, and I first wanted to say thank you to Newa Bhasa Times for having me again and giving me the opportunity to speak with Mr. Manandhar and ask him a few questions. One of the topics that I wanted to discuss today was, you know, the one thing that's impacted everyone's lives over the past year, the coronavirus. You know, for over a year, we've all gone through so much, from shutting down our communities, not seeing our family members, and some layoffs in jobs. And it's really taken a toll on everyone. But starting this year, I think we've finally seen the light at the end of the tunnel with the vaccine distribution. I just wanted to get your opinion on, you know, the progression of the vaccinations and when our lives will return to normalcy. The progression of vaccination. If you see it, the vaccination percentage has been, like, the percent of vaccinated people has been in the low to mid 20s, or maximum. You know, there are only a few countries like Israel or like UK, which has been vaccinating people about, like, 40 to 50%. And in the US, we've reached about 100 million people fully vaccinated and about 200 million people at least one vaccination. And this has been a great effort from all the administration, the new Biden administration, and even, like, the public health, public itself, they are eager to get vaccination. But what is happening right now is, you know, the demand is being so much less, and the supply has effect of all these vaccines. We have about, like, three major vaccines that are approved by FDA. We have the Moderna, we have the Pfizer, and the J&J. We've heard few things about J&J, but it all outweighs the benefit, right? All the vaccines, what vaccine does is not prevent the disease, it doesn't not cause the disease. But what happens is, if you get vaccinated, what's 100% confirmed is that if you get COVID during any time of your life, right now, well, within a year, I would say right now, we have to study for a year. Within a year, if you happen to get COVID, you won't have to go to the hospital. You won't get the reaction that, you know, you might get from, like, the COVID. So basically, what vaccine does is to prevent you from getting worse and not prevent the disease itself. But as in a community level, it's very important to get everybody vaccinated so that people can get, like, herd immunity or something like that. Yeah. Yeah, that was a great answer. Going off of that, I know you touched a little bit about it, but regarding the Johnson & Johnson, I know a lot of people have been scared about the cases that have been showing up. If you wanted just to go a little bit more in detail about, you know, what it means and if the community should be concerned or not. All right. Yeah. So we have vaccinated about 6.5 million. Don't quote me on it, but, like, around 6.5 million vaccine, Johnson & Johnson doses has been given to the public. And out of that 6.5 million people, only seven people have actually had some issues with blood clot, right? And out of those seven, out of all these seven people, all of them has been women, and they have been pre-exposed to certain conditions. All of them has been susceptible to blood clot before. So this is what we need to know. It's not that the vaccine causes the blood clot, but it's what causes it is important. Like, the human factor is also important here. So right now, yes, the women who have the existing condition of the blood clotting are more prone to, like, blood clots, so they should stay away from it as far as possible if they have the option. But at this point, the benefit outweighs a lot more than the harm. So it's better to get it and, you know, basically serve the community. Right. Yeah. No, that was a great answer. I think, you know, there are a lot of reservations about it, but, you know, in the end, we all need to think about the bigger picture and, you know, where we see ourselves and how this will help our future. Moving forward, I know you started a new project recently, and it actually relates to COVID. Would you be able to explain that and how it contributes to public health? Correct. So at my work, what I do is try to automate the assays for COVID. So people, so, you know, there are, like, the PCR tests right now. Basically, similar tests, I do it in the ELISA format. That's a different kind of format, which, you know, we do it in our labs, you know, and what that needs is a lot of manpower. So what we are doing is trying to automate that process so that millions of, you know, samples can be analyzed within, like, a day, and then it doesn't have a backlog. So that's coming up. Nice. That's super cool and very fascinating. And, you know, it speeds up everything in the process of all the coronavirus stuff. And we need this at this time, right? Yeah, we do need it at this time. Have you noticed, like, a trend with all the vaccinations happening? Have you seen, is there a trend of decreasing COVID tests happening? We can say in the US itself, the new cases are going down. And we don't know if it's because of the vaccination or, we can't really say right now what is the benefit of the vaccine, but definitely we are seeing a very, very much of a decline in the new cases. You know, we've been taking a lot of measures. We've been wearing masks all the time, right? So these, all the factors are there that contributes to the cases going down. Not only necessarily vaccine. Vaccine helps you, as I said, the vaccine doesn't help you, it doesn't prevent from getting the disease. But what it does is, if you get the disease, right, it will help you not have the worst symptoms. So it will be light as a flu or any common cold, like, you know, whatever you get for a common cold, but not like you won't, like, basically get, like, the worst symptoms. Right. So that's what vaccine does. So, and also what vaccine does is, like, if you are the person, as I said, like, it provides a herd immunity, which means, like, if a person who has a COVID, it comes in contact with a normal person, and that person has a vaccine, right? It will prevent at that level, like, the person who is, like, the healthy would not get the COVID or would not be able to transfer the COVID to another person. So that stops right there. So it's like, it works like a seal. So, and the other person he meets and goes home and meets the other person, the other healthy people, they won't get the disease. So that's how the herd immunity works. And it only works if, like, a lot of people are vaccinated. Right. Right. Yeah, COVID has been such a stressful time for everyone for a long time. But, you know, hopefully within the next year, things will start to get better. Moving away from the seriousness, though, was there a hobby that you picked up during quarantine or anything new that you tried? Yeah, I love running. So, yeah, I love running. I do a lot of 5Ks and 10Ks. Wow. I've never done marathon, but it's too much for me. But yeah, it's a hobby that you can do. You know, you can do anytime outside, and, you know, or inside. So I love running. And that's what I picked up during the COVID, actually. That's good. You know, it's always important to find some type of light in such dark times. Oh, definitely, yeah. Right. Getting away from COVID and more into your career, there are a lot of things that one can do as a biochemist. What is one of your dream projects that you hope to conduct, or a project you like to start to give back to our community, whether it be here in America or back in Nepal? Right, yeah. So, medicinal plants, right? During, like, my undergrad years, I've done a lot of research on medicinal plants, and, you know, what I would like to do, actually, if given an opportunity, is go back to Nepal and do research on medicinal plants. We have a lot of medicinal plants that we haven't uncovered yet. And the biotech industry in Nepal has been a little bit of what, you know, a very small industry right now. I see a few of my friends went back who had, like, a degree in chemistry and physics. They went back to Nepal and started some sorts of, like, an industry there, and they've been really doing really good. But, you know, it's very hard for anybody in Nepal to just start from the base. So what I would like to do is, like, you know, continue their research. They're working on the medicinal plants too. My friends, you know, who have gone from here, and continue that. That's how I can give back to the community. Yeah, that's great to hear. Is there, like, is there an existing project already over there with medicinal plants? Do you know? As far as I know, we have few of them, like, few of the industry that's working on it. But again, they don't have the resources or even capabilities, you know, close to what we need, right, to get it approved and then get it to sell to, like, the countries like US. We can't, we don't have the capabilities and the instruments that are needed to show their effectiveness, basically, you know, that's what's happening right now. It takes a lot of work. Biotech is a lot of money. It's a lot of manpower. It's a lot of money. It's a lot of specialized job, right? Right. So you do, like, what, 10 years of schooling and then another 10 years of research. That's what biotech takes from you, like you. So it's a very special job. Lots of requirement, lots of industry requirement, and it just makes it so hard because it's like a billion dollar, like, to do anything, you know. Right, right. That kind of money, we don't have that kind of money or resources. Our government cannot, or we can't just pour into. Right, that's very true. Do you mean our government not here, but back in Nepal? Back in Nepal, yes. Right, right. Yeah, that makes sense. But, you know, with hard work and dedication, I mean, you can make your goal happen. Yeah. That kind of leads me to my next question. What do you think success means to you? What success means to me? That's a really good question, by the way. If I can provide a community, I can give back to community with, I can leave a community with, like, you know, something useful. And they remember me by that. Right. What success will, I'll count as a success. You know, if I can affect, touch some lives, I can affect people's life with somehow, one way or the other, that would mean a success for me. Right, making a difference for other people. Yeah. That sounds great. And then my last question is, what advice would you give to young adults like me who are pursuing a career in science, whether it be medicine, engineering, research? Yeah, so, well, past year has shown that, you know, career in science is important, is viable, and, you know, is needed to the whole world. Basically, STEM education, science and technology are the foundation for a better life for tomorrow. We, like, this virus has woken us up, basically. We've been not paying attention too much of, like, you know, what doctors and, like, these PhDs has been saying for years and generations, like the epidemiologist has been saying for years that, you know, this is bound to happen. We need to take precautions, right? And to come up with some, like, this is bound to happen and we can't prevent this because, you know, this is natural, honestly. But what we can do is get up to the speed to vaccinate people, you know, create vaccines, create medicines, right? So that's what we can do. So for that, we need more people in STEM and research so that we can produce as fast as possible and prevent this pandemic from happening again in our lifetime. Right, right. Yeah, that's good. That's good advice. As someone who's trying to pursue a career in, you know, medicine, it's always great to have encouragement to continue on, 'cause there's always reservations. But yeah, that was Oh, you should have none. Sorry? You should have none. I should have none. Well, now I don't have any with everything that's going on. But yeah, well, thank you again, Nepal Bhasa Times. And it was a pleasure speaking with you, Mr. Manandhar. Nice talking to you, Kriti. Bye-bye. Yeah, thank you, Kriti, for your time and effort. छिगु कुतःया लागि यक्व यक्व सुभाय्। Thank you. Thank you. आः जि थन न्ह्यसः जि इङ्ग्लिसं कन्टिन्यू याये, नेपाल भाषां। थन कमेन्ट नं यानादीगु दु, रत्न मानन्धर, प्रतिसरा ततानं थ्व जिमिसं न्हूगु जेनेरेसनयात इन्करेज यायेत थन वय्कःपिन्त न्ह्यसः लिसः यायेत ब्वनागु खः। आः जिं छितः थ्व कन्टिन्यू यायेत्यना जिगु न्ह्यसः। छिगु चाहिँ प्रोफाइल चाहिँ एकदम स्ट्रङ व हाई प्रोफाइल दु। छिसं चाहिँ बायोकेमिस्ट्री, अनंलिपा मेटेरियल साइन्स, उकी नं हानं छि वेब डेभलपर नं छिगु चाहिँ एक्सपिरियन्स यक्व दु, छिगु एजुकेसन यानादिल। आः छिसं थुगु गय् यानाः चाहिँ छिसं थ्व स्वंगुयात यानादिया, थ्व स्वंगु चाहिँ एक आपसय् गुलि तक रिलेटेड जू, थ्व स्वंगु छिगु बायोकेमिस्ट्री, मेटेरियल साइन्स व इन्जिनियरिङ, अटोमेसन इन्जिनियरिङ, थुके बारे छकः चियागः यानादिसँ। हजुर। So, biotech industry, right? थ्व छु जू धायेबलय् बायोटेक इन्डस्ट्री धायेगु चाहिँ रिसर्च जुल, मखु ला। रिसर्चय्, आः थौंकन्हय् रिसर्चय् थन ल्याबय् जक वनाः च्वया जक मजुइ का। थ्व टेक्नोलोजी धायेगु हे, टेक्नोलोजीलय् आः थौंकन्हय् कम्प्युटर, थौंकन्हय् प्रोग्रामिङ मच्वसे जुइ हे मखु का, टेक्नोलोजी। अय्‌जूगुलिं व स्वंगू हे पार्ट, बायोटेक इन्डस्ट्री लय् अले लय् छु धायेबलय्, गय् यानाः झीसं इन्जिनियरिङ यानाः मखु ला, अटोमेट गय् यानाः याःगु छ थ्व दक्वसित। व स्वंगू मजुल धाःसा चाहिँ थौंकन्हय् भतिचा थाकु का। छुं हे यायेत एकदमै थाकु। पहिला पहिला आः पेपरय् च्वयाः दक्व जुइगु मखु ला। आः थौंकन्हय् आः दक्व कम्प्युटरय् जुइ जूगुलिं थ्व बायोटेक इन्डस्ट्री मनूपिन्सं कम्प्युटर मस्यूसां मज्यू। अले इन्जिनियरिङ मस्यूसां नं मज्यू का। आः व स्वंगू हे चिज चाहिँ इन्टररिलेटेड का, एकदमै इन्टरडिसिप्लिनरी, इन्टररिलेटेड सब्जेक्ट्सपिं का थ्व। अले छिसं गु छिगु आः जिं लिङ्कडिन प्रोफाइल नं स्वया, छिसं कम्प्युटरलय् चाहिँ छिसं गुलि तक एडभान्स नलेज, गुलि तक टाइम बियाः छिसं नलेज गेन यानादिया? आः कम्प्युटर धायेगु छु धायेबलय् बेसिक नलेज जूसा थ्व एक्सप्यान्ड याये फइ का। दक्वसित, दक्व थाय् चाहिँ बेसिक नलेज, प्रोग्रामिङया बेसिक नलेज जूसा, व हे प्रोग्रामिङ ल्याङ्ग्वेजया बेसिसय् मेगु मेगु ल्याङ्ग्वेज नं च्वये फु का। थुलि ल्याङ्ग्वेजपिं दु कि अन सफ्टवेयर इन्जिनियरिङ यायेत एकदम थाकु मखु ला, पाइथन धाये दु, PHP दु, ASP दु, दक्वसिया, दक्व एडभान्टेज, डिसएडभान्टेज दक्व दु मखु ला। आः छु, व दक्व स्यना ला फइ मखु। छु स्यनेमाल धाये, उयु बेसिक प्रिन्सिपलपिं दक्व स्यने धुंकाः व हे अप्लाई यानाः मेगु मेगु ल्याङ्ग्वेजय् नं प्रोग्रेस याये। जिं चाहिँ छु याना धायेबलय् जिं पहिला अन्डरग्र्याडलय् चाहिँ जिं चाहिँ अपर्च्युनिटी छु दु धायेबलय् PHP लनेगु अपर्च्युनिटी दु। व छगू बेसिक ल्याङ्ग्वेज मखु ला। व हे बेसिक ल्याङ्ग्वेज नं यानाः आः तक जिं, उयु हे फाइदा दु का जितः। यक्व यक्व सुभाय्। आः न्हाचः थ्व पेन्डेमिक व थ्व भ्याक्सिनया बारे क्वेसन यक्व वये धुंकल। आः नेपालय् चाहिँ लकडाउनया स्थिति दु। आः थुइत चाहिँ गय् यानाः इन्टरप्रेट यानादिया छिसं चाहिँ थ्व छाय्धाःसा इन्डिया नाप यक्व रिलेटेड खने दु। हजुर। तर छि as a scientist, as an engineer छिसं चाहिँ थुइत गय् यानाः अब्जर्भ यानादिया नेपालय् पेन्डेमिक सिचुएसनयात? नेपालय् पेन्डेमिक धायेगु छु जुल धाःसा अन इन्डियालय् पहिला छु कन्सेप्ट जू धाःसा, नेपालय् आः जितः लगे जुइ मखु, कोभिड लगे मजुल। आः थन मरु। व बेला चाहिँ मनूपिन्सं भतिचा ढुक्क जुया जुल। छु मनूपिं आः थन सिधल, ढुक्क जुल मनूपिं, मखु ला। आः व हे जूगुलिं चाहिँ मनूपिं भतिचा स्टेप ब्याक जुल का। अले व मास्क म्यान्डेटपिं, अले अन नेपालय्, इन्डियालय् व कुम्भ मेला धया लगे जुल का। उकिलि मिलियन्स अफ पिपल पिन्त लगे जुइत मखु ला, सजिलो जुल का भाइरसत। अले अय् जूगुलिं भाइरसपिं अथे म्युटेट जुया, म्युटेट जुया, एकदमै केसेस बढे जुल का अन इन्डिया। व नेपालय् चाहिँ छु जुल धाःसा, इन्डिया व नेपालया बोर्डर ला ओपन बोर्डर, उजुनि अन स्टप मजुल धाःसा, दक्व मनूपिं छेँ, अन इन्डियालय् केस बढे जुया नेपाल वल, मखु ला। आः नेपाल वया चाहिँ व भाइरस थन नेपालय् हइबिल। आः अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व स्टडीं नं छु धाल धाःसा, झीसं चाहिँ छु यायेमाल धाःसा, आः थन व भ्याक्सिन मदये तक मनूपिं सतर्क जुइमाल का। व मास्क लगाय् यायेगु, अले पिने वने मखु, मखु ला, मासय् वने मखु। आः झीगु कल्चर, झीगु फेस्टिभल दक्व सेलिब्रेट यायेगु, तर सेफ जुयाः जक सेलिब्रेट यायेगु। आः झीसं थौं सेलिब्रेट मयाःसा मयाः मखु कि, मखु ला, सेफ जुया, एकदमै सेफ जुया, मास्क लगाय् याना, सोशल डिस्टेन्सिङ याना, अय् याना सेलिब्रेट यायेमाल का, झीगु कल्चर नं, यु नो, कन्टिन्यू यायेमाल, मखु ला, साथै झीगु सेफ जुया यायेमाल। यक्व सुभाय्। न्हाचः भ्याक्सिनया खँ ला झीसं ल्हानादी धुंकल। भ्याक्सिनया विषयलय् जिं थन केशरमान दाइ, वय्‌कः केमिस्ट्रीया प्रोफेसर खः, जिं वय्‌कःयाके नं सल्लाह कया। वय्‌कःया सल्लाहया आधारय् जिं छगू निगू क्वेसन भ्याक्सिनया बारे दय्‌का। थ्व भ्याक्सिन चाहिँ, मतलब थुकिया ज्या याइगु तरिका छु खः, व थ्व भ्याक्सिन चाहिँ छगू भ्याक्सिन, मेगु भ्याक्सिन, गथे कि नेपालय् भ्याक्सिन कयाः नं कोभिड पोजिटिभ जुल अथवा भ्याक्सिन यक्व इफेक्टिभ मजू, अथवा छगू भ्याक्सिन व मेगु भ्याक्सिनया चाहिँ रिलायबिलिटी चाहिँ फरक खः धायेबलय् चाहिँ आः व दक्वसिबय् टप भ्याक्सिन ला दक्वसियां काये खनी मखु। 90 पर्सेन्ट या गुलि 70 पर्सेन्ट एक्युरेसी दइच्वनी धायेबलय्, इफिसियन्सी धायेबलय् छिसं चाहिँ थ्व भ्याक्सिन भ्याक्सिनय् फरक जूगु कारण चाहिँ छु खः? थ्व छु धाइ, आः झीसं फोकस यायेगु धाइ थ्व नम्बर मखु का। मखु ला, छु भ्याक्सिन बांलाः, छु भ्याक्सिन बांमलाः धाइ छुं हे मरु। हन। दक्व भ्याक्सिन नं छु स्वये, व नम्बर छु भ्याक्सिन, पहिला पहिला भ्याक्सिन धायो, वर्षौं स्टडी याइगु। मतलब, फर्स्ट अफ अल, वर्षौं स्टडी याना, लाखौं मान्छेत स्टडी याना लिकायेगु। थौंकन्हय् यो भ्याक्सिन छु जुल धाःसा, 1 वर्ष स्टडी नं मजू। थ्व सजेसन जक थौंकन्हय्। भ्याक्सिन यो 100 पर्सेन्ट, छपिन्सं दक्व स्वयादिसँ धाःसा, 100 पर्सेन्ट छु जू धाःसा, थ्व भ्याक्सिन, न्हाय्म्ह मनुखं भ्याक्सिन काल, व मनूपिं यो कोभिड लगे जूसां, उयो सिम्पटम्सपिं एकदम माइल्ड का। थ्व झीत रुघाखोकी लगे जू थें जक सिम्पटम्स का। व चाहिँ 100 पर्सेन्ट का। मखु ला। आः AstraZeneca, थन, as I said earlier, we had, like, Moderna, Pfizer व AstraZeneca, के अरे, Johnson and Johnson चाहिँ थन अप्रुभ जुया। नेपालय्, इन्डियालय् चाहिँ AstraZeneca धायो कम्पनीया व भ्याक्सिन, जिं पहिला काम नं याना AstraZeneca-लय्, व कम्पनीया भ्याक्सिन अप्रुभ। थ्व भ्याक्सिनपिं भतिचा भतिचा डिफरेन्ट का। छु जू, छु याना चले जुइ धायो भतिचा डिफरेन्ट। Moderna, Pfizer vaccine धायो चाहिँ एकदम नयाँ किसिमया टेक्नोलोजी का थ्व। मखु ला, अले Johnson and Johnson व AstraZeneca vaccine चाहिँ भतिचा पुलांगु technology. That doesn't mean that it's not effective. It is effective. व झीसं आः ला एफिकेसी यो Moderna व Pfizer यो 90 पर्सेन्ट खनादिल, AstraZeneca यो 65 पर्सेन्ट खनादिल। खः, थ्व नम्बर भतिचा इम्पोर्टेन्ट दु। तर छु धाइबलय् दक्वसियां काइबिल धाःसा थ्व नम्बर धायो नम्बर जक। दक्वसिया गय् हे भ्याक्सिन काइबिल धाःसा, as I said, like, after 80% of the population, मखु ला, छौ 80% of the population vaccinate जुल धाःसा, अले चाहिँ झी पेन्डेमिक एन्ड यायेत सके जुइ का। मखुसा झीसं व म्युटेन्ट जुइ, मखु ला, भाइरसपिं म्युटेन्ट जुइ, अले मेव भाइरसपिं पिहां वइ, अले झीउ ओल्ड भ्याक्सिनपिं इफेक्टिभ कम जुयाच्वनी, मखु ला। अय्‌जूगुलिं भ्याक्सिन धायो न्ह्यावं जुइमा। आः थौंकन्हय् भतिचा स्टडी पब्लिस जूपति मला, झीसं वय् स्टडी हे पब्लिस मजूपति ला काय् मजिल। स्टडी पब्लिस जूपति गभर्नमेन्टपिन्सं ला स्टडी स्वया हे अप्रुभ याइ मला। अय् अय् भ्याक्सिन चाहिँ कयादिल धाःसा मनूपिन्सं सेफ जुइ का। व नम्बरय् फोकस याये मजिल, छु पिहां वल मखु ला। 60% इफेक्टिभ, 90% इफेक्टिभ व मखु कि भ्याक्सिन कयाबिल धाःसा दक्वसियां व फाइदा। यक्व यक्व सुभाय् थ्व भ्याक्सिन बारे छिगु नलेज सेयर यानादीगुलिं। आः थ्व गु थन नेपालं पिने चाहिँ छगू एजुकेसन, छिसं नेपालय् नं एजुकेसन, छिसं बेसिक एजुकेसन यानादिल, थनयु कलेज युनिभर्सिटी नं आः छिसं ब्वनादिल धायेबलय् छिसं नेपालयु एजुकेसन छिसं स्टार्ट यानाबलय् निसें व आः तकयु छगू अब्जर्भेसन यायेबलय् छितः नेपालयु एजुकेसन चाहिँ नाप गुलि छितः बुझे जू, छाय्‌धाःसा छिसं ब्वना नं धुंकूगु खः। अले नेपालयु एजुकेसन चाहिँ गय् च्वं व छु यायेमाः थें च्वं छिसं स्वयेबलय्? नेपालय् आः जि मखु ला, जि ला एकदम ह्यापी। फर्स्ट अफ अल, नेपालयु एजुकेसन जि एकदम ह्यापी खास। जि चाहिँ आदर्श विद्या मन्दिरय् वन मखु ला, ललितपुरय्। व अन जिं गय् एजुकेसन दत मखु ला, व एजुकेसन नं जितः अन्डरग्र्याड, मास्टर तक नं हेल्प जुयाच्वन। व बेसिक फाउन्डेसन चाहिँ जितः अनयु आदर्श विद्या मन्दिरय् नं जक जुन जुन जक जिं थन तक वये फुल का। थनयु एजुकेसन धायु, व एजुकेसन, नेपालयु एजुकेसन त इम्प्रुभ याना जक खः। थनयु अन्डरग्र्याड, मास्टर धायु। आः जिं, नेपालय् छु जुल धाःसा, नेपालय् चाहिँ भतिचा थियोरिटिकल का, मखु ला। वय् जक भतिचा नेपालय् ल्याक जुयाच्वन धाइबलय् प्र्याक्टिकल साइन्स, जिं चाहिँ एक्सक्लुसिभली भतिचा बांलाः का नेपालय्। प्र्याक्टिकल नलेज अन थाकु, मखु ला, दक्व, न्हापा नं जिं धया, दक्व इन्स्ट्रुमेन्टपिं, दक्व साइन्स एन्ड टेक्नोलोजी, व इन्स्ट्रुमेन्ट, व दक्व, व स्किल, दक्व एकदमै पैसा लगे जू, मखु ला, नेपालय् भतिचा अफोर्ड याये मफु का स्कुलपिन्सं आः तक, मखु ला। थौंकन्हय् चिप नं जुयाच्वन, भतिचा टेक्नोलोजी एडभान्स जुया, मखु ला, थौंकन्हय् सामानपिं दक्व चिप भतिचा इनएक्सपेन्सिभ जुया, नेपालं अफोर्ड नं याये फयल, नेपालय् प्रड्युस जुयाच्वन, मखु ला, भति भति। अय्‌जूगुलिं भतिचा नेपालय् चाहिँ प्र्याक्टिकल इन्फर्मेसन नं यानाबिल धाःसा चाहिँ एकदमै बांलाइ। थियोरिटिकल नलेज ला नेपालय्, नेपालयु चाहिँ जितः ला एकदमै बेस्ट हे लगे जू का। यक्व सुभाय्। आः जिं थन भाषा सम्बन्धी छगू क्वेसन न्यनेत्यना। थ्व नेवाः भाय् चाहिँ वान थर्ड नं म्वाः धइगु छगू खँ, छगू चाहिँ डेटा नं कलेक्सन नं क्यनाच्वंगु दु। तर यङ जेनेरेसनय् चाहिँ थ्व कम झन्डै झन्डै 50% स्वयां कम नं हे नवाःगु खने दु। छिसं मां भाय् चाहिँ आः तक नं छिसं नवानाच्वने फुगु व छिसं चाहिँ प्र्याक्टिस यानाच्वने फुगुलिं चाहिँ छु खः, छु कारणं चाहिँ छु वातावरण खः, अथवा मदर ल्याङ्ग्वेज छिसं मां भाषां खँ ल्हायेत छिसं चाहिँ गय् किसिमया सर्कल, गय् किसिमया वातावरण खनादिया छेँय् व पिने पासापिं नाप? थ्व आः छु धाइबलय् भतिचा, थौंकन्हय् जिं ब्वनागु मखु ला। एक वर्षलय् थौंकन्हय् 700 वटा ल्याङ्ग्वेज चाहिँ डिसअपियर जुयाच्वन। मखु ला, सानो सानो ल्याङ्ग्वेजपिं डिसअपियर हे जुयाच्वन। एक वर्ष 700 वटा ल्याङ्ग्वेज पर रेट यु का। अय्‌जूगुलिं नेवाः नं एकदम स्मल पपुलेसन नं नवया मखु ला। झीसं झीगु हे जेनेरेसन नं नेक्स्ट जेनेरेसनत झीसं उलि इन्करेज याइ मखु मखु ला नेवाः। जितः चाहिँ आः छु धाइबलय् छेँय् दक्वपिं नेवाः खः ला। आः जिगु छेँय् ला प्रतिष्ठा साय्‌मि जिमि तःधंम्ह मम्मीं नेवाः खँ ल्हाः, आः जि चाहिँ वय्‌पिं नाप जक नेवाः खँ ल्हाः। वय् झीसं चाहिँ कन्टिन्यू याःसा झीगु व जेनेरेसन नं कन्टिन्यू याइ। मखु ला, जि प्रतिष्ठा साय्‌मि मम्मी नं जि नाप नेवाः जक खँ ल्हाइ, जि नं थक, जि गुलि फु मखु ला नेवाः। आः वय् याना। थन ला सुं हे नाप भतिचा नेवाः मनूपिन्सं भेटे जूसां नं नेपाली हे खँ ल्हाइ। थन भतिचा थाकु का, नेवाः खँ ल्हायेगु, नेक्स्ट जेनेरेसन चाहिँ बीत। बट झीगु भाय् धायेगु झीगु भाय् खः, व संस्कृति धायेगु झी संस्कृति खः। प्रोटेक्ट यायेमाल। छपिन्सं ज्या यानादीगु एकदमै बांलाः का। थन जितः, जिं छु फु मखु ला, नेवाः खँ मल्हायेगु हे यक्व जुइ धुंकल। आः छपिं नाप खँ ल्हानाः जितः भतिचा ब्रस अप जुल मखु ला, जिं खँ ल्हायेगु फल भति भति, व हे का। यक्व सुभाय् थ्व जिमिगु ज्याझ्वःयात एप्रिसिएट यानादीगुलिं। अले आः जिं छिसं थन कल्चरया नां कयादिल, झीगु थःगु कल्चर धइगु थःगु कल्चर खः धकाः। थ्व गुगु झीगु तजिलजि खः कल्चर, नेपालय् नं छगू किसिमं मिक्स कल्चर, पिनेयागु चाहिँ इफेक्ट्सत खने दु। थन नं आः मिक्स्ड कल्चर, गुकी आः मोहनी स्वन्ति जक मखु कि नखः मानय् यायेबलय् आः थन क्रिसमस, थ्यांक्सगिभिङ या मेमेगु थन आः हलोविन धायेबलय् थ्व गु मिक्स्ड कल्चर धायेबलय् थःगु कल्चर नं मानय् यायेगु, अले हानं मेपिनिगु कल्चर नं एडप्ट यायेगु धायेबलय् चाहिँ थ्व वातावरण न्ह्याइपुसे च्वं कि थ्व चाहिँ थाकु थें च्वं, छिसं छकः धयादिसँ। थ्व ला एकदमै न्ह्याइपु का, एकदमै न्ह्याइपु। जि आः थन मखु ला, थौंकन्हय् ला आः मजिल, व 1 वर्ष जुल मखु ला, कोरोना, कोभिडया टाइमय् ला अन छुं हे याये मजिल। मखुसा जिं 1-2 वर्ष अगाडि तक मखु ला, जिं थन झीगु छेँसे 5-6 मिनेट टाढा अन ब्ल्याक हिल पार्क धाइबलय् चाहिँ इन्द्रजात्रा लगे जू का। अन चाहिँ यक्व हे नेवाः, थन नेवाःपिं यक्व भेट जू का। मखु ला, गुलि भेट मजूगुलि, अय् स्वयाः चाहिँ एकदमै न्ह्याइपु का। अन इन्द्रजात्रा जिं ला आः थन 10 वर्ष जुइ धुंकल, स्वये मस्वया, नेपालय् स्वया वयो, थन मस्वयो, अले व स्वयेबलय् ला एकदमै न्ह्याइपु। आः थनयु कल्चर नं बांलाः झीत मखु ला। झी चाहिँ एकदम नेपाली जुया, नेवाःपिं जुया, झी चाहिँ एकदम एडाप्टेबिलिटी का झीपिं। अन क्रिसमस नं सेलिब्रेट यायेगु, झी इन्द्रजात्रा नं सेलिब्रेट यायेगु। झीपिं चाहिँ अय् हुँ। झीपिं त छुं हे डिफरेन्स मयाना का, झीपिं चाहिँ अमेरिकन कल्चर व नेपाली कल्चर चाहिँ साइड बाइ साइड सेलिब्रेट याना का। छुं हे थाकु मजू। यक्व यक्व सुभाय् थ्व विषयलय् चाहिँ थःगु एक्सपिरियन्स कनादीगुलिं। आः जिं थन फेथया विषयलय् नं न्यने। आः गथे कि भाषाया खँय् चाहिँ छिसं धयादिल कि थन नेवाः खँ ल्हायेत फ्यामिली बाहेक थन हे पासापिं नाप खँ ल्हायेबलय् नं मांभाषां खँ ल्हायेत चाहिँ थन मनू हे मरुत अथवा सःसा नं खय् भाषां खँ ल्हाइ धकाः। आः थन जिगु चाहिँ फेथ सम्बन्धी क्वेसन दु। यङ जेनेरेसनयात चाहिँ जि रिलिजन जक मखु कि फेथया रूपं चाहिँ हायर एजुकेसन काये धुंकाः, टप लेभलय् प्रोफेसनल जुइ धुंकाः थःगु ट्रेडिसन वइच्वंगुपति फेथ खः, व फेथयात चाहिँ छिसं गय् यानाः एक्सेप्ट, एडेप्ट व गय् यानाः चाहिँ एडजस्ट यानादिया, उके बारे छगू छिगु एक्सपिरियन्स कनादिसँ। फेथ धाइ छु धाइबलय् झी चाहिँ मचाबलय् अन स्कुलय् मखु ला नेपालय् फेथ डेभलप याउ धाइ अय् का, व बेला। थन वया छुं सिके यागु, छुं मेगु धायु चाहिँ आपा मजू का। फेथ धायु फर्स्ट अफ अल, अन मचाबलय् हे सिके याउ, अय्‌जूगुलिं अन मांबापिन्सं हे बांलाउ फेथ बिल धाःसा, मखु ला, थन वया छुं हे अय् जुइ मखु का मनूपिं। थ्व मचापिं, मचानिसें फेथ, बांलाउ फेथ बिल धाःसा, तःधि जुइ धुंकाः नं व न्ह्याउ देशय् वं, न्ह्यागु फिल्डय् वं, व फेथ चाहिँ फाउन्डेसन जुल धाःसा, चेन्ज चाहिँ जुइ मखु। यक्व सुभाय् छिगु थ्व फेथ विषयलय् चाहिँ थःगु एक्सपिरियन्स सेयर यानादीगुलिं। आः जिं थन छगू रिसोर्स सम्बन्धी क्वेसन न्यने। न्हापा गु छिसं थ्व न्हापा कोलोनियल टाइमय् अथवा 400-500 वर्ष भित्र चाहिँ न्हापा पिने च्वंपिन्सं वया, नेपालय् वया, पिने रिसोर्स चाहिँ नेपाल जक मखु, डिफरेन्ट कन्ट्रिज, इभन इन्डिया, चाइना नं अन छु रिसोर्स दु, अन रिसोर्स चाहिँ रिसर्च याना, उके चाहिँ गय् याना युज याये ज्यू, चाहे टी जुइमा, चाहे न्ह्यागु हे जुइमा, मेटल जुइमा, गोल्ड जुइमा, व चाहिँ अन हे दु रिसोर्स चाहिँ स्यनाच्वनी मखु। तर आः थौंकन्हय् चाहिँ छिकपिं थें याःपिं चाहिँ एक्सपर्टिज, साइन्टिस्ट, पिन्सं हायर एजुकेसन काये धुंकूपिन्सं इन्जिनियरिङ यानादी धुंकल। थ्व याये धुंकाः छिसं चाहिँ नेपालय् रिसोर्सत, नेपाल छुके धनी धाल कि छगू कल्चरया नां वइ, छगू हाइड्रोइलेक्ट्रिसिटी नां वइ, अले मेगु टुरिज्मया नां वइ। तर नेपालय् छिसं छम्ह मेटेरियल साइन्सयाम्ह पोस्ट ग्रेजुएसन यानादीम्हस्यां स्वयेबलय् चाहिँ नेपालय् छु रिसोर्स खनेदिया, व नेपालय् डेभलपमेन्ट चाहिँ छु कन्ट्रिब्युट याये फु? सो, नेपालयु भौगोलिक या मखु ला, लाइक, नेपाल एकदम युनिक का, मखु ला। नेपाली भौगोलिक, नेपाली जियोग्राफी एकदम युनिक। थ्व सानो कन्ट्री जुयाः नं थन मखु ला, तराई, हिमाल और पहाड, माउन्ट एभरेस्ट तक नं थन लो लेभल ल्यान्ड निसें तर माउन्ट एभरेस्ट तक हाइट दु का नेपालय्। अले नेपाल छु रिसोर्स दक्व बांलाः धाइ, छपिन्सं धयादिल, हाइड्रोइलेक्ट्रिसिटी, मखु ला, टुरिज्म, अले व नं एकदम नेपालयु जु का। तर नेपालयु आः न्यू छगू छु जुल धाःसा, जिं न्हापा नं धया वया, मेडिसिनल प्लान्ट्स। मखु ला, व चाहिँ नेपालयु एकदमै अनएक्सप्लोर्ड एरा हे जुइ। थ्वयु प्लान्ट चाहिँ अयु इन्भाइरोमेन्ट, अयु नेपालयु इन्भाइरोमेन्ट, नेपालयु टोपोलोजी, नेपालयु, मखु ला, अयु क्लाइमेट जक ग्रो जूगु नं यक्व हे प्लान्ट दु का थौंकन्हय्। झीसं एक्जाम्पल बीमाःसा यासागुम्बा, मखु ला। यासागुम्बा धायु व प्लान्ट व एनिमल धाइ मखु ला उइत। अले व चाहिँ एकदमै पोटेन्सियल चाहिँ एकदमै दुगु, but we have never explored it, right? So we need technology so that we can explore those kind of, like, medicinal plants or अयु चाहिँ एक्सप्लोर याःसा नेपालय्, जिं चाहिँ स्वया खना। यक्व सुभाय्। आः जिं थन छगू न्ह्यसः चाहिँ थ्व सम्बन्धी न्हाचः छिसं चाहिँ रिसर्च धइगु चाहिँ बिलियन बिलियन डलरया खँ खः, थ्व चाहिँ अःपु खँ मखु धकाः न्हाचः छिसं धयादीगु। धायेबलय् आः थ्व गुगु नं डेभलपमेन्टया लागि चाहिँ रिसर्च मजुइकं ला छुं नं चिज, आः छि नं रिसर्चय् लगे जुयाच्वनादीगु दु। रिसर्च चाहिँ लेभलय् न्हाचः छिसं एजुकेसनया खँ धयादिल कि जि थन थ्यंगु हे छगू स्कुलया बेसिक फाउन्डेसन खः धकाः धयादिल। व धायेथें नेपालय् रिसर्चया चाहिँ अवस्था गय् च्वं, व प्रिमिटिभ तिनि कि या भतिचा मिडल लेभलय् थ्यन कि, नेपालय् मतलब साइन्स या मेगु खँय् चाहिँ नेपालय् सिचुएसन छिसं गय् यानाः अब्जर्भ यानादिया? नेपालयु, जिं धाये नि, थियोरिटिकल नलेज ला एकदमै बांलाः का। नेपालयु फाउन्डेसन धइगु व हे खः, मखु ला। नेपालयु थियोरिटिकल एकदमै बांलाः। थन रिसर्च यायेगु जिं छगू निगू क्लबय् जोइन याना, मखु ला, नेपालयु। अले व स्वःबलय् चाहिँ नेपालयु बायोटेक इन्डस्ट्री चाहिँ भतिचा लिपा हे लानाच्वन का नेपालयु। व ध्यबा जक मखु कि आः स्किल, मखु ला। स्किल पिपल नं दक्व पिने पिने लानाच्वन। अले छु धाइबलय् आः थन ब्वना वंसां नं झीत आः व इन्स्ट्रुमेन्ट, व केपेबिलिटिज, व स्किल लेभलयु पिपलपिं, मखु ला, मरु का नेपालय्। आः थियोरिटिकल नलेज यक्व हे दु। आः प्र्याक्टिकल नलेज मजू जुलिं भतिचा चाहिँ नेपालयु ब्याकवर्ड लानाच्वन का। आः थौं जिं छम्ह मनूया लेभल नं छु याये फइ धाःसा, आः झीसं छम्ह मेगु मनूत ट्रेन याये फइ का, मखु ला। बट झीगु ट्रेन यायेगु इन्स्ट्रुमेन्ट एकदमै ध्यबा लगे जू। थौंकन्हय् साइन्सयु चाहिँ छुं हे याये माःसा ध्यबा लगे जू, मखु ला। अय् जूगुलिं चाहिँ नेपालय् भतिचा याये फये मच्वन का। बट थौंकन्हय् आः वइच्वन, नेपालय् वइच्वन, जिं न्हाचः नं धाये, भतिचा इनएक्सपेन्सिभ जुयाच्वन थौंकन्हय् सामानपिं, मखु ला, मनूपिन्सं थ्व आः साइन्स एजुकेसन धयागु एकदम इम्पोर्टेन्ट धयागु मनूपिन्सं सियाच्वन। अय्‌जूगुलिं आः मनूपिन्सं, गभर्नमेन्ट नं फन्डिङ यानाच्वन। बिस्तारं झीसं थनयु मनूपिं नं अन नेपालय् पोसिबिलिटिज खना, भति भति मनूपिं उके लगे जुयाच्वन। अले कम्पनीपिं इस्टाब्लिस जुयाच्वन नेपालय्। बायोटेक कम्पनी छगू निगू जिं खना। छु यायेमाल धाःसा, झीसं नेपालय् मफुसा, इन्डियाया कोअर्डिनेसन जुया, मखु ला, या अमेरिकाले कोअर्डिनेसन याना, स्कुलपिन्सं, कलेजपिन्सं, थनयु कलेजयु कोअर्डिनेसन याना चाहिँ अय् फ्रेन्डसिप इस्टाब्लिस जुया चाहिँ भति भति याना झीसं प्रोग्रेस यायेमाल नेपालय्। यक्व यक्व सुभाय्। आः थ्व इमिग्रेसनया खँय् चाहिँ गु किसिमं थन माइग्रेट जुया वइ, छगू कन्ट्री डेभलपमेन्टया लागि चाहिँ दक्ष जनशक्ति, थ्व ट्रेन्ड म्यानपावर, गु हायर एजुकेसन याना नेपालय् च्वनीगु खः। आः थुके गु छिसं थः पासापिं, छिगु वर्ल्ड वाइड छिया पासापिं, छिसं न्हाचः धयादिल कि एभिएम जुल, छिसं सेन्ट जेभियर कलेजय् ब्वनादिल। आः छिगु पासापिं चाहिँ छिसं स्वयेबलय् चाहिँ यक्व चाहिँ नेपालं डाक्टर, इन्जिनियर अथवा रिसर्चर अथवा छुं नं ट्यालेन्ट दुपिं, एक्सपर्टिज दुपिन्सं चाहिँ नेपालं पिने अप्वः दु कि दुने यक्व दु? छिगु ब्याचय्‌पिनि स्वयेबलय् चाहिँ नेपालं ब्रेन ड्रेन जुयाच्वं थें च्वं कि गेन नं जुयाच्वं थें च्वं छिसं स्वयेबलय्? थौंकन्हय् स्वया चाहिँ जिगु आः पासापिं मखु ला, दक्व डाक्टर, इन्जिनियर, कम्प्युटर, सफ्टवेयर इन्जिनियर्सपिं दक्व चाहिँ थन हे वया ब्वनाच्वन, थन हे वया ज्या यानाच्वन। जिगु आः ला सेन्ट जेभियरय् 90% पासापिं who were doctors, 10% are just in Nepal, 90% चाहिँ थन हे वयाच्वन का। छु जुल धाःसा, डाक्टर ब्वनेत ला एकदमै थाकु, मखु ला। अले नेपालय्, नेपालयु एजुकेसन चाहिँ एकदम बांलाः, खास डाक्टरयु, इन्जिनियरिङयु एजुकेसन एकदम बांलाः। तर छु जुल धाःसा, अनयु अपर्च्युनिटी चाहिँ नेपालय् सां थन यक्व दु, मखु ला। लाइफ इजी यात भतिचा थन यक्व जू, अय्‌जूगुलिं चाहिँ मनूपिं थन वयाच्वन। आः थ्व धया चाहिँ थ्व जेनेरेसनयु झीसं चाहिँ व कन्टिन्यू जुयाच्वन। तर झीसं छु यायेमाल धाःसा झीसं चाहिँ नेक्स्ट जेनेरेसनत भतिचा इनेबल यायेमाल का। नेपालय् दुपिं, नेपालयु छु दु मखु ला, व एक्सप्लोर याना भतिचा, जिं धया नि, स्कुलपिन्सं नं अन थनयु रिसोर्सेस युज याये फु कि, अनयु इन्डस्ट्री रिसोर्सेस याये फु कि, भतिचा डेभलप जुल धाःसा, थन वयेगु मेन्टालिटी जुइ मखु का झीगु युवापिनिगु। आः तक चाहिँ भतिचा ल्यूने लानाच्वंगुलिं नेपालय् चाहिँ थन हे धेरै स्वयाच्वना का जिं। यक्व सुभाय्। आः थन जिं थन थ्व इन्भाइरोमेन्टल सम्बन्धी क्वेसन न्यनेत्यना, जिं स्वयेबलय् व सब्जेक्ट छितः नं यक्व हे अथिं जू, मेटेरियल साइन्स हिसाबं। तर गु किसिमं चाहिँ आः थ्व इन्डस्ट्रियलाइजेसन जुइ न्हापा थें युरोप जक मखु कि Asia, different country, China, India, अले अथे चाहिँ मेमेगु थन कन्ट्रिज नं थ्व छगू होड थें जुयाच्वंगु दु। इन्डस्ट्रियलाइजेसन, आः छगू थ्व पेन्डेमिक, छगू ग्लोबल कारणं नं थ्व पेन्डेमिक चाहिँ अझ याकनं बढे नं जुयाच्वंगु दु। धायेबलय् थ्व सिचुएसनय् इन्भाइरोमेन्टल ब्यालेन्सया लागि चाहिँ थ्व गु डेभलपमेन्टया लागि गु किसिमं इन्भाइरोमेन्टल ब्यालेन्स यायेत थ्व ठीक जू कि मजू थें च्वं, थ्व ऱ्यापिड ग्रोथ चाहिँ जू बांलाः कि थ्व इकोनोमीया लागि जक बांलाये फु, जब ग्रोथया लागि बांलाये फु, तर इन्भाइरोमेन्टलया लागि थ्व डेभलपमेन्ट ठीक जू कि मजू? इन्डस्ट्रियल एरा चाहिँ झीगु थन अमेरिकायु स्वयादिसँ, मखु ला, युरोपयु स्वयादिसँ, इन्डस्ट्रियल एरा धायु एकदमै पोल्युसन क्रिएट यायु एरा। मखु ला, आः थौंकन्हय् व मजू तकले झीसं डेभलप नं याये मफु। तर थौंकन्हय् छु झीत बेनिफिट दु, नेपालय् बेनिफिट छु दु धाःसा, नेपाल आः तक इन्डस्ट्री मरु जूसां थौंकन्हय् चाहिँ छु जू दल धाःसा झीसं थ्व सयौँ वर्ष स्टडी जुइधुंकल इन्डस्ट्रियल एरियायु, मखु ला, झीसं चाहिँ क्लिन एनर्जी युज याना चाहिँ व हे उकिया इन्डस्ट्रियल एरियायु हे व प्रफिट, मखु ला, गय् याना डेभलप जुल इन्डस्ट्री एरा, व तक नं सीके फु धुंकल। आः थ्व एडभान्टेज चाहिँ झीसं काये माल का नेपालय्। नेपालय् पोल्युसन क्रिएट याये मखु कि, मखु ला, पहिला पहिला ला झीसं सी नं मस्यू, प्लास्टिक धयागु ला एकदम युज याः नेपालय्, पहिला थन दक्व संसारय् प्लास्टिक धयागु, तर प्लास्टिक धयागु थ्व बांमलाःगु चिज खः कि, थ्व प्लास्टिक ला झीसं छकः युज यानाः फाले याःगु प्लास्टिक 5-6 हजार वर्ष तक दिके मजू। मखु ला, अय् चिज चाहिँ पोल्युसन क्रिएट जुइ, मखु ला। तर व मरुसां झीसं प्रोग्रेस नं याये मफु। तर झीसं आः थौंकन्हय् एडभान्टेज छु धाःसा झीसं चाहिँ अल्टरनेटिभ एनर्जी, क्लिन एनर्जी सोर्सया झीसं थाहा पाये, झीत थ्व स्यू का झीसं। आः व हे चिज चाहिँ भतिचा नेपालय् युज यानाः झीसं वर्क याःसा चाहिँ बांलाइ का। इन्डस्ट्री दक्व आः क्लिन एनर्जी, सोलर एनर्जी मखु ला, चाहिँ एकदम प्रोग्रेस जुइ धुंकल। व युज याःसा झीसं इन्भाइरोमेन्टल नं सेफ याये फइ, अले प्रोग्रेस नं एकदमै जुइ। यक्व सुभाय्, थ्व चाहिँ एकदम बांलाःगु सल्लाह खः। थ्व अल्टरनेटिभ एनर्जी, क्लिन एनर्जी युज यानाः चाहिँ अर्थयात चाहिँ भतिचा बांलाःगु ह्याबिट्याट दयेके फइ धकाः। आः थ्व सन्दर्भय् चाहिँ छगू बेसिक, साइन्सय् बेसिक मास एन्ड एनर्जी, आः छिसं एनर्जी सम्बन्धी यक्व अध्ययन यानादी धुंकल, स्टडी यानादी धुंकल। Mass and energy can neither be created nor be destroyed. व क्रिएट नं याये फइ मखु, डिस्ट्रोय नं याये फइ मखु धइथाय् दु। व ला बेसिक खँ जुल। व धायेबलय् चाहिँ थ्व किसिमं चाहिँ एनर्जी बर्न यात, कोल नं बर्न, वुड नं बर्न, न्ह्यागु नं चिज चाहिँ उइत याना यंका, व रिक्रिएट गुलि तक याये फइ, छगू टाइम पिरियड दु कि व छगू टाइम पिरियड 100 इयर्स, 200 इयर्स गथे कि ग्यास नं मरया वने फु, उके रिसोर्स नं बर्न आउट जुइ फु, अथवा अय् किसिमं स्वयेबलय् चाहिँ थुके भविष्य गय् खना छिसं? छपिसं छु धाइ रे, व चाहिँ छु टपिक टच यानाबिल धाःसा रिन्युएबल व नन रिन्युएबल एनर्जी, मखु ला। हजुर। रिन्युएबल एनर्जी धायेगु चाहिँ झीगु छगू रियुज याये ज्यूपट्टि एनर्जी, मखु ला। क्लिन एनर्जीपिं रिन्युएबल एनर्जी जुइ का। नन रिन्युएबल एनर्जी धायेगु चाहिँ झीसं छकः युज याना, व नेक्स्ट चिजय् चेन्ज जुइ का। नन रिन्युएबल एनर्जी धायेगु चाहिँ बांमलाःगु एनर्जी पिं चाहिँ लाइ का। आः झीसं पेट्रोल, ग्यास, मखु ला, अय् चाहिँ छकः युज याये धुंकाः कार्बनय् ट्रान्सफर्म जुइ, मखु ला, अले व चाहिँ एटमोस्फियरय् वनी का। छकः चाहिँ लिपा युज याये फइ मखु का। अय् चाहिँ नन रिन्युएबल एनर्जी चाहिँ झीसं रिड्युस याये माल, मखु ला। अय् चाहिँ सिधय्का वनी, आः थौंकन्हय् आः झीसं फ्युल निकाले याना, व अर्थ दुने, मखु ला। व चाहिँ सिधया वनी। रिन्युएबल एनर्जी चाहिँ, बांलाःगु एनर्जी चाहिँ सन दु तक झीसं व चाहिँ वरि याइ मखु का। रिन्युएबल एनर्जी धायेगु सोलर एनर्जी, मखु ला, विन्ड एनर्जी, अय् वाटर टाइड एनर्जी, अय् एनर्जी चाहिँ रिन्युएबल एनर्जी धाइ। व चाहिँ क्लिन एनर्जी। आः सन, जिं धाइ नि, सन दये तक झीगु अर्थ नं दइ, मखु ला। आः सनया सोलर एनर्जी क्याप्चर याना मत च्याकेगु जक मखु कि, आः थौंकन्हय् इन्डस्ट्री, एप्पलया होल, व एप्पलया हेडक्वार्टरय् सोलर एनर्जी बाहेक छुं हे नन रिन्युएबल एनर्जी मदय्क युज याइ का थौंकन्हय्। व चाहिँ सोलर एनर्जी जक क्याप्चर याना। अन तक झीसं रिसर्च याना, मखु ला, उलि तक जुइ फुल धुंकल। आः नेपालय् एडभान्टेज छु दु धाःसा झीगु अन थनयु चाहिँ झीसं बेस नं निसें सुरु यायेमाः, मखु ला। थनयु चाहिँ पहिला पहिला एनर्जी एफिसिएन्ट मजू, सोलरपिं नं दु का। तर नेपालय् एडभान्टेज छगू जिं छु स्वयाच्वना धाःसा आः थनयु टेक्नोलोजी नं झीसं सय्का, आः एफिसिएन्ट सोलर प्यानल्सपिं, मखु ला, आः नेपालय् यंकेगु, अले व हे युज याना चाहिँ जुइगु जिं चाहिँ स्वया का नेपालय्। यक्व सुभाय्। आः जिं थन निगू क्वेसन जक न्यने, झीके करिब 5 मिनेट्स जक बाकी दु। छगू ला छिसं चाहिँ, जिं न्हाचः नं धया, छिगु चाहिँ प्रोफाइल चाहिँ एकदम थ्व डिफरेन्ट टपिकय् छिसं चाहिँ स्टडी यानादीगु दु। थुके थ्व सिलसिलाय् चाहिँ छिसं गुलि तक स्कलरसिप व अवार्ड कयादिया, उके बारे नं चिहाकः धयादिसँ। अले आः थथे प्रेजेन्ट छिसं चाहिँ गु छु खँय् चाहिँ छिसं छु इन्भेन्सन या क्रिएसन छुकी लगे जुयादियागु दु, उके बारे नं धयाबियादिसँ। अन्डरग्र्याडय् ला जिं न्ह्याबलें न्ह्याबलें थन अपर्च्युनिटी छु दु धाःसा, हरेक सेमेस्टरय् स्कलरसिप बीगु दु का, मखु ला। अले हरेक सेमेस्टर जिं अप्लाई याना, व चाहिँ भतिचा प्रोसेस खः, मखु ला। जिपिए व मार्क्स नं बांलाः यायेमाल। अले व जूसा स्कलरसिप अप्लाई याये दु, मखु ला। अले व चाहिँ जिं न्ह्याबलें न्ह्याबलें स्कलरसिप हे ब्वना, अन्डरग्र्याडय् चाहिँ। मास्टर्सय् चाहिँ कम्प्लिटली स्कलरसिप ब्वना, व चाहिँ मास्टर्सय् चाहिँ कम्प्लिटली स्कलरसिप व ध्यबा नं स्कुलं हे ब्यू, अय् दय्‌का चाहिँ जिं मास्टर्स ब्वना का। थन गभर्नमेन्टया नं हेल्प नं हे मास्टर ब्वना। मास्टर्सय् चाहिँ जिं छुं हे ध्यबा खर्च मयाना का, जिगु खल्ति नं। अन्डरग्र्याडय् चाहिँ हाफ चाहिँ स्कलरसिप, हाफ चाहिँ जिं हे पुला ब्वना। थन चाहिँ व स्कलरसिपया अपर्च्युनिटी दु, तर स्कलरसिपया पहिला पहिला ला जिं सी नं मस्यू। आः चाहिँ दक्वसियां सियावल, थनया अपर्च्युनिटी, थन गुलि अपर्च्युनिटी दु, गुलि स्कलरसिप दु धया मनूपिन्सं सी नं वल। अले झीत भतिचा सजिलो नं जुयाच्वन का थौंकन्हय्। पहिला पहिला चाहिँ भतिचा थाकु, मस्यू, मखु ला। आः थन वयेगु, ब्वनेगु धया जक स्यू। आः थौंकन्हय् चाहिँ झीसं चाहिँ बाटा जुया भतिचा थन छु छु दु, छु मरु, दक्व सियाच्वन। अले मेगु छु न्यनादिसँ? छिसं आः थन थौंकन्हय् आः छि छु प्रोजेक्टय् छिसं ज्या यानाच्वनादीगु दु, उके बारे छिया। व थौंकन्हय् चाहिँ जल्दो बल्दो टपिक धयागु कोभिड खः, मखु ला। आः कोभिडया टेस्ट थें, पीसीआर टेस्ट थें, झीगु चाहिँ ल्याबय्, मखु ला, डिफरेन्ट किसिमया टेस्ट जुइ का। व टेस्ट चाहिँ यो क्लिनिकल ट्रायलपिं, मखु ला, भ्याक्सिनया क्लिनिकल ट्रायल जुइ, मेडिसिनया क्लिनिकल ट्रायल जुइ, अय्‌ले चाहिँ पीसीआर टेस्ट जक याना मजिल। यक्व यक्व मेगु मेगु टेस्ट नं, जि चाहिँ स्पेसली चाहिँ जि चाहिँ छगू एकदमै, एकदम झीगु इन्डस्ट्रीले एकदम युज जू चाहिँ इलाइजा धायु, पीसीआर टेस्ट थें इलाइजा टेस्ट धायु एकदम इम्पोर्टेन्ट का। व हे टेस्ट आः जिं चाहिँ रोबोटिक नं, झी मनूपिं युज मयासें, कम से कम याना, मखु ला, रोबोटिक मेथड नं अटोमेटेड याउ, अले व जूसिं, मखु ला, आः झीगु रिलायबिलिटी, सेन्सिटिभिटी दक्व चाहिँ झीसं कन्फर्म याये फइ। मनूपिन्सं भतिचा याःसा थौं बांलाइ, कन्हय् बांमलाइ, मखु ला, तर रोबोटिक नं याःसा न्ह्याबलें न्ह्याबलें व हे जुयाच्वनी। अले व चाहिँ एकदम इम्पोर्टेन्ट का, झीगु इन्डस्ट्रीले। व हे चिजय् चाहिँ जिं ज्या यानाच्वना। यक्व सुभाय्। आः थन भाजु कमलरत्न तुलाधरपाखें नेपालय् सोलार सिबें हाइड्रो एनर्जी हे दनि ला कि छु धकाः क्वेसन यानादिल। नेपालय् solar energy, hydro electricity energy धायु, मखु ला। सोलर धायु छु, सोलर ला न्ह्याथें नं दु, मखु ला। आः थौंकन्हय् भतिचा चाहिँ सोलर चाहिँ झीसं थन तक नं, मखु ला, नासायु व नापा जक एकदम एफिसिएन्ट सोलर प्यानलपिं दु का। व चाहिँ एकदम एक्सपेन्सिभ थौंकन्हय्, मखु ला। आः थौंकन्हय्‌यु थन झीसं युज याउ, युएसए युज याउ, नेपालय् युज याउ चाहिँ 30-40% जक एफिसिएन्ट दु का थौंकन्हय्‌यु सोलर चाहिँ। झीसं व हे सोलर आः तक निं दं मजूनि सोलर एनर्जी चाहिँ। अय्‌जूगुलिं नेपालय् तर हाइड्रो इलेक्ट्रिसिटी चाहिँ यक्व इन्जिनियरपिं, यक्व चाहिँ स्यू चाहिँ हाइड्रो एनर्जी हे दु, यक्व हे लाइक, केपेबल पिपल, व एक्सपर्टिज चाहिँ नेपालय् चाहिँ हाइड्रो इलेक्ट्रिसिटी दु, व चाहिँ खः। तर सोलर नं झीसं डिस्काउन्ट याये मजिल। सोलर नं एकदमै इम्पोर्टेन्ट खः, मखु ला। सोलर धायु चाहिँ एकदम एफिसिएन्ट युज याःसा एकदम जुइ, नेपालय् न्ह्याथाय् नं दइ। तर भतिचा आपा चाहिँ पैसा ध्यबा चाहिँ भतिचा लगे जू नेपालय् सोलरय्, एकदम एफिसिएन्ट नं मजूनि। तर थौंकन्हय् स्वयेसा चाहिँ नेपालय् हाइड्रो एनर्जी बांलाः, तर भविष्य स्वयेसा इन्भेस्ट चाहिँ सोलारय् यायेमाः। यक्व सुभाय् थ्व क्वेसन लिसः बियादिउलिं। न्हाचः छिसं कृतित चाहिँ न्हू करियर जिपिं चाहिँ मेडिकल या इन्जिनियरिङ या वनीपिन्त छिसं छु सल्लाह बिया धकाः न्हाचः छिसं इंग्लिशं धयाबियादी धुंकल। वय् खँयात चाहिँ न्हू थ्व थःगु करियर डेभलप याइपिनि एजुकेसनया क्षेत्रय् चाहिँ छिसं न्हूपिं स्टुडेन्टपिन्त छु सल्लाह बियादी? हानं छकः धयाबियादी। न्हूपिं स्टुडेन्टपिन्त चाहिँ फर्स्ट अफ अल, डाक्टर हे ब्वनी, इन्जिनियर हे ब्वनी, थ्व हे ब्वनी, थ्व ब्वनी मखु धया चाहिँ मांबौपिन्सं मखु कि, मखु ला। मचामचिपिन्सं हे आफै जुया, छन्त छु इन्ट्रेस्ट दु, मखु ला, व ब्वनेमाल। अले इन्ट्रेस्ट जक दुया मखु कि, उयु ब्वनाच्वना, वं सीमाल छु, जिगु एक्सपर्टिज छु ले दु, व नं सीमाल। व हे स्वया बांलाक ब्वना, मखु ला, डाक्टर ब्वनीसा डाक्टर बांला, इन्जिनियर ब्वंसा इन्जिनियर बांला, अकाउन्ट ब्वंसा अकाउन्ट बांला, छु, थौंकन्हय् छगू इन्ट्रेस्ट गुलि दु, व ब्वन धाःसा इजी नं जुइ, अले न्ह्यइपुसे नं च्वनी, अले ज्या याःगु थें मच्वनी का। अले लिपा लिपा ज्या याःबलय् ज्या याःगु थें च्वनी मखु का। अले छगू इन्ट्रेस्ट, अले न्हापा, अले फरवर्ड जुइत एकदम बांला। यक्व सुभाय्। आः जिं छगू लास्ट क्वेसन न्यने छित, छित चाहिँ, छिगु चाहिँ छिसं गुलि आःतक एक्सपिरियन्स गेन यानादीगु आधार दु, व चाहिँ मासयात नं ज्यालगे जुइ। तर व ला छिसं कम्युनिटीत ग्वाहालि यायेगु धयागु ला दु हे दु, व धयागु चिज चाहिँ 5-7 वर्ष लिपा नं याये ज्यूगु चिज खः। तर आः प्रेजेन्टय् छित यदि चाहिँ थ्व व्हाइट हाउसं, बाइडेन एडमिनिस्ट्रेसनं छित छुं नं डिपार्टमेन्ट एजेन्सी स्वयेत जिम्मा बिल धाःसा छिसं गु डिपार्टमेन्ट ल्ययादी व छिसं चाहिँ उके चाहिँ छु चेन्ज या छु छिसं ज्या याये फइ, उके बारे छकः धयाबियादी। आः थौंकन्हय् अगेन, जिं चाहिँ छु याये फइ धाःसा, either if I given an opportunity, I would choose NIH, मखु ला, नेसनल इन्स्टिट्युट अफ हेल्थ। थौंकन्हय् आः जल्दो बल्दो टपिक धयागु हे व हे खः, मखु ला। आः छु याये, व एकदम बांलाःगु ज्या यानाच्वन। थनयु छु यायेमाः, मखु ला, हेल्थय् रिसर्च यायेगु, हेल्थय्, व थ्व कोभिड रिसर्च यायेगु, अले लिपा लिपा व हे जक फोकस मयाना, मखु ला, लिपायु छु छु जुयाच्वन। थ्व ला कोभिड ला झीसं भ्याक्सिन दय्का, मखु ला। तर थुयु कन्सिक्वेन्सेस छु दु? मखु ला, इन्भाइरोमेन्ट कन्सिक्वेन्सेस, मनूपिनियु हेल्थ कन्सिक्वेन्सेस यक्व हे दुइ। आः थ्व पेन्डेमिक 1 वर्ष जुइ धुंकल। Another year, it looks like it'll be another year that we will finally be able to come out of pandemic, maybe from a vaccination, from all these prevention measures. मखु ला। अले उकिले चाहिँ जिं मोर फोकस याये का। फ्युचरय् छु माली झीत। अले फ्युचरय् थ्व पेन्डेमिक प्रिभेन्ट यायेत छु याये धया चाहिँ व चाहिँ रिसर्च याना का। यक्व सुभाय्। आः झीगु चाहिँ ज्याझ्वः थन आः क्वचाय्के त्यना। व सिबें न्ह्यः चाहिँ थ्व छिसं थः स्वकुमि भाजुपिं मय्जुपिन्त छगू चिहाकः छु धयादी, व धयाः चाहिँ थ्व कार्यक्रम क्वचाय्के। छिगु स्वकुमि भाजुपिन्त थःगु मनय् खँ छितः छु थुं धाये मास्ति वःसा छकः व धयादिसँ, अले व धयाः चाहिँ झीसं ज्याझ्वः क्वचाय्के। दकलय् न्हापां ला झीगु अमेरिका नेवाःयु छपिन्त दक्वसित यक्व यक्व सुभाय्, जितः थ्व प्लेटफर्म बियादिल। एटलिस्ट छकः निकः धाःसा जिं थ्व इन्टरभ्यूत धाःसा जिं मखु ला, जिं भतिचा नेवाः खँ ल्हायेगु प्र्याक्टिस यानाच्वना। जिमि वाइफ नं थन व यक्व हे जुइ धुंकल, मखु ला। व नं साइन्टिस्ट हे खः, थन हे ज्या यानाच्वना, मखु ला, झीसं, झी चाहिँ थ्व झीगु फिल्डय्, मखु ला, नेपाःपिं भतिचा यक्व मरु का। अले झीगु ल्याङ्ग्वेजपिं दक्व भति युज मयाना का झीसं। तर छपिन्सं थ्व इन्टरभ्यूयात चाहिँ जिं नेवाः खँ ल्हाये, वाइफ नाप नं भतिचा भतिचा नेवाः खँ ल्हाये याना, प्र्याक्टिस याना, मखु ला। आः जिं थन व कविता ब्वनेत नं भतिचा प्र्याक्टिस याना, नेपाली लिपि स्वया, एकदम खुसी लगे जू का जितः। अय्‌जूगुलिं चाहिँ छपिन्त, दर्शकपिन्त दक्व एकदम एकदम सुभाय्। थौं एकदम बांलाः। यक्व यक्व सुभाय्। आः छितः चाहिँ छिगु म्यारिड लाइफया लागि नं जिमिसं यक्व शुभकामना। छिगु चाहिँ रिसर्च, छिगु करियर, छिगु प्रोफेसनल लाइफ व छिगु म्यारिड लाइफ, यक्व लागि चाहिँ यक्व भिन्तुना देछाना। थौं ई बियादीगुलिं नं यक्व यक्व सुभाय्। आः थौं जिं कार्यक्रम थन हे क्वचायेके। जय नेवाः। Thank you, thank you. ज्वजलपा।